जय माँ काली। नमस्कार दर्शक बंधु, मातृशक्ति ओडिया चैनल को आपण मानक स्वागत। को सुस्थ रखिए साध्य और असाध्य रोगरू मुक्ति पाइबापी सर्वरोगनाशक मंत्र प्रयोग करा जाए। तेणु आज गोटे बहुपरीक्षित मंत्र विषय कहवाक चाहूँगी, जहाँ आपण जदि श्रद्धार सहित प्रयोग करती आपण निश्चिंत फल पाइबे। मंत्र प्रयोग समय औषध खाऊले बंद करेंगे ना। ये छोट पात्र रे शुद्ध जल किंबा गंगा जल नहीं पात्रटी को बाम पापुली उपरे रखिए। डाहण पापुली घोड़ाई दीर्घश्वास नहीं श्वास बंद करी निम्न मंत्र को 7 थर पढ़ी जल को पीले समस्त रोग भल हुए। रोग संपूर्ण भल होगा पर्यंत प्रतिदिन सकाळू दिन को थरे मंत्रित जल पियंतु। आसतु जानिबा से मंत्रटी को। मां भयात् सर्वत्र रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वत्र रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं
देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यमे देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतो रक्षा
श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते मां भयात् सर्वतो रक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते
मां भयात् सर्वतरक्षा श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते। मां भयात् सर्वतरक्षं श्रियं वर्धय सर्वदा शरीरारोग्यं देहि देवी नमस्तुते।